ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಯೋಗಿನಿ ಏಕಾದಶಿಯ ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀ ಬುಧ ಕೌಶಿಕ ಋಷಿಗಳು ಬರೆದಿರುವ ಶ್ರೀರಾಮ ರಕ್ಷಾ ಸ್ತೋತ್ರದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ನೂರು ಕೋಟಿ ಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮಹಾಪಾತಕ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಉತ್ತಮ ಚರಿತ್ರೆ ಬೆಳೆಸಲು ಈ ಮಂತ್ರ ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನೀವೇ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದರೆ ಉತ್ತಮ ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣ ಹಾಗೂ ಹನುಮಂತ ದೇವರನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ಶ್ವಾಸಕೋಶದ ಸೋಂಕುಗಳನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಲು ಸಹಾಯ ಮಾಡುವ ಒಂದು ಮನೆಮದ್ದನ್ನು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳುತ್ತಿದ್ದೇವೆ ಒಂದು ಚಿಟಕಿ ಬಜೆಯ ಚೂರ್ಣಕ್ಕೆ ಒಂದು ಚಮಚ ಕಲ್ಲು ಸಕ್ಕರೆ ಪುಡಿಯನ್ನು ಹಾಕಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ ಸೇವಿಸಿ ಹೀಗೆ ವಾರಕ್ಕೆ ಒಮ್ಮೆ ಮಾಡಿದರೆ ಶ್ವಾಸಕೋಶದ ಸೋಂಕುಗಳನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಬಹುದು ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ನಮೋ ನಾರಾಯಣ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಚರಿತಂ ರಘುನಾಥ ಶತಕೋಟಿ ಪ್ರವಿಸ್ತರಂ ಏಕೈಕ ಪುಂಸಾ महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक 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 पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं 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 एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं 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 एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं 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 एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् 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 एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं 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 एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं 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 एक पुंसा महापातकनाशनम् चरितम् रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरम् एक पुंसा महापातकनाशनम्